तो नखत बना रे बाबू तासिद ए इष्ट याद अणावण वास्ते प्रगटिया है। अर बियां भी नुवो साल है, आज ए कई युवा नौजवान है नी, जिका ई जगह कम लाध्या करे। नौजवान, एक जवान में नौ नौ जवान भेळा, जिका नुवे साल रा ई रात रा नखत बना री धाम माथे कम लाध्या करे, का तो इंद्र बाईसा रे खुड़क धाम लाध्या करे, अर का खाटू श्याम जी रे। पण आज बठे मेळो बंद करोड़ो है, जणा आज होई अठे बैठा है। तो ए काफी सालां हूं ई नूड़ी मूर्तियां रा दर्शन होया है अठे। तो मानो तो भाया अठे ही इंद्र बाईसा है, अर अठे ही खाटू श्याम बाबा है, अठे ही नखत बना है, अर अठे ही 33 करोड़ देवी देवता है ई धाम पर ही। अर जागण तो खासे सालों लागे है। अर हमके ठंड देखता मेळो थोड़ो मोड़ो है, पण धीरे धीरे क्यांकि अणे जागण पीछे बंद होवड़ा हा, नहीं जणे ए प्रचार प्रसार होता रहता, हमके ठा ई कियां ने कम है। अर बियां भी लारले साल आळो जागण जिको रेवड़ो है जी, क्यांकि महाराज एक्सपायर हो गया था, जणे हगळा रो मूड ही खराब हो गयो। अर मूड महाराज कहता जियां के लकड़ी रो होवे तो घड़ा री घालां, हमें बेड़ो मूड ही को रियो तो बणी थोड़ी। अर जियां ही देख लो बेड़ो मूड तो हमें बणे नहीं ला। चबाळा रो ही पछे मूड के दे कोनी, हमें तंत आळी बात कोनी। हमें अठे क्यों रात काळी करां? तो घरे जार कांई रात धोळी करो। हाँ, ये बात। वाह अवतार जी। आओ रूप जी। ए हो। ए देख लो, नुवे साल रा आज आरतियां उतारे कलाकारां री। वाह रूप जी। जय हो। देवां में देवी बड़ी रे बड़ी जगदम्बे माँ। हाथ जोड़ विनती करूं माँ, करजो मोरी स्याय। करजो मारी स्याय, शरण में आयो तेरी। जगदम्बे महाराज लाज रख लीजो भगतां री। आसोज मास ऊजळ पख देवी सातम शुक्रवार। 1444 में माँ करनल लियो अवतार। तो आ छावली गावां तो हदा ही हां, लेकिन आज थां भगतां रे वास्ते और मारे गावणिया बजावणिया वास्ते आ गा रिया हां कि ई छावली रे मांयने आपू आपरी कुलदेवी ने हगळा याद कर लिया तन मन ऊं, अर माँ ने अरदास करिया के माँ 2020 जेड़ो देखायो नी, जेड़ो 21 ना देखाया ना। अर 21 रे मांयने मारो काम 21 ही 21 कराया। माँ थारो गुण को भूलां नी। अर अलग-अलग कुलदेवी है हगळी जात रे मांयने। केरे जाळपा माता है, केरी सचियाय माता है, केरी भादरिया माता है, केरी तनोट माता है। बिना माँ रो बेटो एक ही कोनी है। केरी हरसिद्धि माता, केरी चामुंडा माता, अर बिना माँ रो बेटो एक ही कोनी है। माँ हगळा रे है, कुल री माँ ने हगळा याद कर लिया। अर जिका ने कुल री माँ रो ठा नहीं है, अणाला कई युवा नौजवान है जिका ने बियां ने कहता कि थारी माँ कुण है, कहते मारी मम्मी। मम्मी है जण बात में हगळी कमी है। क्या माँ ने बणा दी मम्मी, जागा रही न कोई जमी। अर बाप ने बणा दियो पापा, जणे धोती रही न कोई साफा। माथा हगळा रा एक जेड़ा ही है हमें। क्यां पागड़ी गई आगड़ी र फेंटो गयो फाट, टके में लीनी टोपी, महीना हाले तारजी आठ। तो हगळा आप आपरी कुलदेवी ने याद करिया अर माँ रे आगे अरदास करिया। अरे पिता मैं हूँ जी माता देवल दे चारण कुळ रे माई ए माँ। हो पिता मैं हूँ जी माता देवल दे चारण कुळ रे माई ए माँ। ये चारण कुळ रे माई, कर्नल चारण कुळ रे माई। ओ गांव सुआप में जन्म लियो माँ, गांव सुआप में जन्म लियो माँ, साठी के परणाया घूमर घालणी ए देवी देवलिए रमदास। ये 64 जोगणी ये देवी देवलिए रमदास। अरे देवळिये रमजाय भवानी, मंदरिये रमजाय माँ। देवळिये रमजाय भवानी, मंदरिये रमजाय जळरी जोगणी ये देवी देवळिये रमजाय। 64 जोगणी ये देवी देवळिये रमजाय। हो, हो, हो। हो बैल सवारी कर जगदम्बा शिवजी रूप बणायो। बैल सवारी कर जगदम्बा शंकर रूप बणायो। शिवजी रो रूप बणायो, कर्नल शंकर रूप बणायो। हो बड़ गई है। ओ बाबा, सैनिटाइजर छिड़को। थोड़ो थोड़ो ये बस छपा माथे छिड़को। गावण वाला एकला तो कोई पॉजिटिव थोड़ी आवे, सुणण वाला आ सके। हाँ, तारजी माथे, तारजी माथे थोड़ो घणो छिड़को। हाँ। हो बैल सवारी कर जगदम्बा शिवजी रूप बणायो। हे शंकर रो रूप बणायो, कर्नल शिवजी रूप बणायो। हो जटा मुकुट में गंगा बिराजे, जटा मुकुट में गंगा बिराजे, शेष नाग लपटायो, 64 जोगणी ये देवी देवळे रमजाय। झूमर झालणी ये देवी देवळे रमजाय। हो सिंह सवारी कर जगदम्बा शक्ति रूप बणायो। सिंह सवारी कर जगदम्बा शक्ति रो रूप बणायो। कर्नल रो रूप बणायो, देवी करणी रो रूप बणायो। हो सिया राम थारी करे स्तुति। हो सिया राम की करे स्तुति, सिया राम की करे स्तुति, भक्त मंडल गुण गायो, गुण गायो, गुण गायो, गुण गायो। 61, 62, 63, 64 जोगणी, जगदम्बे मात की जय हो। अपने अपने कुलदेवी मात की जय हो। नखत सिद्ध बना की जय हो। जय बोलो कुंभा नाडी धाम की जय हो।